सतगुरु भेंट निराला। मेरे सतगुरु भेंट निराला तुमको। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा हो। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच लेके आवत रहिथन समय समय में। तो हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ तबला वादक, ढोलक वादक मीरलाल मरकाम जी हे, जेन हमर कहे जाए तो दूध मोंगरा लोक सांस्कृतिक जो संस्था है, ओमे लगातार काफ़ी समय से जो है अपन जो है तबला वादन के रूप में कार्य करत आत रहिस हे। अउ ओखर अलावा जो है मया के फूल में भी एमन ह जबरदस्त रूप से जो है तबला ला के अपन वादन करत रहिन हे। अभी काफ़ी वरिष्ठ हो चुके हैं, हमर बीच में बैठे हैं, अउ उनखर मन से हमन जाने के प्रयास करबो कि कब से जो है ढोलक अउ तबला के क्षेत्र में इखर मन के आगमन होइस हे। जो है छत्तीसगढ़ के कई ऐसे जो है फेमस फेमस गीत हे, जेमे एमन ह तबला के अपन छाप छोड़े हुए हैं। इखर मन के तबला के धुन हमन ला सुने बर मिले हे ओमे। तो हमन उखर मन से गोठ बात करबो संगवारी हो, बिल्कुल आप मन बने रहो। मीरलाल मरकाम जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में, जय जोहार है। हाँ। कैसे बचपन में कब से बजात आत हो? पहली ढोलक बजात रहे हो कि तबलक बजात रहे हो? भाई, सबसे पहले मृदंग बजात रहे, मृदंग। जी। महाराज मोर गुरुदेव ह हरि कीर्तन गावे, त ओकर संग में बचपना टाइप के रही, तो मैं अपन बजात रहूँ मृदंग। अच्छा। मृदंग बजात बजात साल 3 साल जैसे भी मैं अपन मृदंग बजा के मोला ज्ञान मिलिस। ओकर बाद मोला साथी मिलिस, कलाकारी करे के संस्था। जी। तो दूध मोंगरा जो कलाकार है, उसमें मेरे भाग तबला के माध्यम से बदला। अच्छा। और तबला बजाते बजाते कम से कम 7-8 साल समय बीत गया, कार्य करते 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 उसमें कुछ विभाजन हो गया कलाकारों में, वो कला हमने छोड़ दिया। तो मया का फूल बनाया। मया का फूल जब कार्यक्रम तैयार हुआ, वो भी कम से कम 15-20 साल लगातार चला। अब उसके बाद हम अपने कला से हीन हो गए, सियाने अवस्था बन गया, इसलिए कला का गाना बजाना छोड़ दिए। जी, जी। अब सियाना हो गए हैं, अब सियाने के हिसाब से स्थित है, नहीं है, गान बजान नहीं चल रहा है इस साल। कतेक उम्र होही अभी आप मन के? और उम्र 77 चलत हे। जी, जी। हाँ। तो आप मन के जन्म कौन जगह में होए, कौन गांव में होए जन्म, और कहाँ रहथो? मोर जन्म टिगरी पारा और सन 43 में मोर जन्म हो है। जी, टिगरी पारा गंडई। हाँ, जब मोला सरकार ह पेंशन दे बर रिकॉर्ड मांगी, तो मैं भुरभुसी में पढ़े रहे हूँ, तो सन 43 के मोर जन्म निकलिस, ओकर हिसाब से अपन पत्र बनाए, वो पत्र ला सरकार स्वीकार करिस। अब वो कलाकारी संस्कृति में, यानी रायपुर में गीत संगीत में पास होए, तबला बजा के पास होए, तबला मोर अभी गूंजत हे। जी, जी, बिल्कुल। आप मन के जो तबला जो बजाया, हमन सुनत रहिथन निश्चित रूप से गीत संगीत के माध्यम से। हाँ। तो अभी हमर संगवारी मन ला थोड़ा, अभी तो तबला नहीं है, ढोलक पकड़े हो, तो ढोलक बजा के बढ़िया सुना देते हो, कहत रहे हो। हाँ। जी। मैं को तन मत मानियो, मैं है सर्वाधार, मैं से सिद्धि सर्व का, मुक्ता देखो विचार, मुक्ता देखो विचार। मेरे सतगुरु दीन दयाला, मेरे सतगुरु दीन दयाला, तुमको लाखों प्रणाम। मेरे सतगुरु दीन दयाला, तुमको लाखों प्रणाम। हो तुम तब, हो सब देवन में आला, तुमको लाखों प्रणाम। मेरे सतगुरु दीन दयाला, तुमको लाखों प्रणाम। ज्ञान मृत्यु ने मोहि जिलाया, मृत्यु व्याध से मौत बचाए। ज्ञान मृत्यु दे मोहि जिलाया, मृत्यु व्याध से नाथ बचाया। कैसो कीन्हे, कैसो कीन्हे मोहि निहाला, तुमको लाखों प्रणाम। मेरे सतगुरु दीन दयाला, तुमको लाखों। मेरे सतगुरु दीन दयाला तू भोला कमला। मोह निशा उर तिमिर पटल तल, अमित काल से मनंत तल था। मोह निशा उर तिमिर पटल था, अमित काल से मन अटल था। छिन में कीने, छिन में कीने ज्योति विशाल तुम खोला को। मेरे सतगुरु दीन दयाला तू खोला, मेरे सतगुरु दीन दयाला तू खोला को। मोह निशा उर तिमिर पटल था, अमित काल से मन अटल था। मोह निशा उर तिमिर पटल था, अमित काल से मन अटल था। छिन में कीने ज्योति विशाला तू, मेरे सतगुरु दीन दयाला तू। क्या बात है, वाकई में बहुत सुघर। थक गया दादा। जी, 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 आपके ये उमर में घलो के जो जोश है, वो काफी हमन ला नजर आत है। लगभग 80 साल उमर हो गए, फिर भी आप में अभी तक जो है उमंग और जोश हवे। हाँ। निश्चित रूप से। तो जैसे आप मन ह ये कलाकारी जो क्षेत्र में आए हो, पहली जो है कौन से संस्था जुड़े हो आप मन ह? पहली संस्था के नाम दूध मोगरा। जी। दूध मोगरा में कम से कम 7, 8, 10 साल तक से मैंने साथ दिया। जी। और दूध मोगरा के साथ देते देते कुछ उसमें भिन्न हो गया, छूट गए। जी। तो मया का फूल तैयार किया। वो भी संस्कृति है। जी, जी। अब मया फूल के हिसाब से कम से कम 25-35 साल हमने चला। अरे बाप रे, हाँ। हैं? अब जो हमारे साथी थे, वो मृत्यु के मुंह में चला गया। जो कलाकारिणी थी, उसके बाद मन में उदासता आ गया। अब कला में कोई जान नहीं है, प्रेम भी नहीं है, तो हमारा भी प्रेम छूट गया, वहाँ से शांत है। बाजाना गजाना कुछ नहीं। वैसे अब चलते फिरते रामायण कुछ कहीं तो होते हैं। कुछ दिन तो भागवत में चला, भागवत के साथ चले। अच्छा। कुछ दम था, अब दम क्षीण होने के कारण अब उसको भी छोड़ गए। कभी कभी अपना कुछ रामायण के माध्यम से चलते थे, हैं? अब ताकत क्षीण होने के कारण वो भी शांत हो गया। जी। और का? तबला कैसे सीख के बजाया जाथे तबला, तबला ढोलक जैसे बजाना है? जो हमारा हाथ ढोलक में था, अब वो तबला का कुछ स्कोर तो अलग सा है, खरवन वाला है, ढोलक बिना खरवन का था, और तबला में खरवन है, तो उसके हिसाब से सुर से बजाना पड़ता है। तो जो तबला का वाद्य जो है, ढोलक से अंतर बनता है। ढोलक का बोल अलग है और तबला का बोल अलग है। जी। उंगली तो वही बजाते हैं, लेकिन उसके जो बजने का जो नियम है, उस नियम के अनुसार ताल भी और खरबंद दोनों को मिला के बजाना पड़ता है। इसलिए तबला का जो वाद्य है, सुर मधुर है, वो गान के साथ, वाद्यों के साथ बढ़िया सुर से रहते हैं। तबला जो जितने जो गाते हैं, उस गाने वाले का सुर, और ये जो तबला, वो अपना बनाता है सुर। अगर गाने वाला कुछ हड़बड़ा गया, तो बजाने वाले संभाल लेते हैं, और बजाने वाला हड़बड़ा गया, तो सब बिगड़ जाते हैं। बिगड़ जाते हैं। इसलिए जो वाद्य है, वाद्य का सुर है, वो मेड़ है, सभी को संभालते चलते हैं। और वो बन गया तो मज़ा आ गया, वो बिगड़ गया तो बिगड़ गया। बिगड़ गया, हाँ। जी, बस आपके घर में वो कौन कौन रथे? घर में वो कौन कौन रथे? अब बाल बच्चे हमारे हैं ना भाई, बेटा है। कितना जन? हाँ, और बहू है, उनके तीन बच्चे हैं। अभी फिलहाल में हम हैं, हमारे साथ में बाई भी है, और हम दो और चार, तीन, सात परिवार के साथ घर में रहते हैं। जी, जी। कलाकारी जब क्षेत्र, जब कार्यक्रम दे बर जाओ आन अलग अलग जगह में, हाँ। तो वो घर वाला मन के बढ़िया सपोर्ट, सहयोग मिले? बिल्कुल, सब लोग प्रशंसनीय थे। अच्छा। ये कलाकार है, इसको जाने दो, उनको मत रोको। उनका जो ज्ञान है, उनका जो गुण है, दूसरे के हित में काम आ रहे हैं, तो जाने दो, हमको बाध्य नहीं किया। हम जब चाहते चले जाते थे और आ जाते थे। कुछ हाना याद आत होही, कुछ हाना छत्तीसगढ़ी में, बहुत हाना पढ़े पहली, मुहावरा छत्तीसगढ़ी वाला। काफी लंबा उमर है आप मन के, कुछ सुरता आत होही पुराना जमाना के, सियान मन पहली अच्छा हाना पारे। हाँ, अब का, वैसे बुद्धि नहीं आता। और जबरन बतावे तो मजा नहीं आता है ना। नहीं आए। जो ओरिजिनल निकलता है ना, जी, जी। सहज, वो उसमें मजा है। जी, जी। बनावट में बिगड़ेगा ही। बनावट बचपन में कौन कलाकार ला आप मन ह सुनव ज्यादातर? बचपन में मोर साथ जो बुद्धू मरकाम है, जिसने ढोलक बजाने को सीखा, मेरे साथ धुरवा मरकाम जी है, जो गायक नाम से अभी जानब में आथे, हैं, उसको भी गाने का तरीका बताया, है ना? जी। और साथ में जितने जो हमारे कलाकार, जब इतना भी हमने काम किया है, जब गाना बन के आते थे तो उनका म्यूजिक भी संवारते थे। जी। ये गाना आया है, अब इस गाना को ऐसे सजाओ सब लोग बजा करके, इस गाना को बढ़िया, उसको प्रशंसा मिलनी चाहिए। जी। तो अपने अपने मत से कई लोग बजा लेते थे, कि कितने को बजाने नहीं आता था, वो उसको गुनगुना के बता देते थे कि आप ऐसा बजाओ। बेंजो वाले को भी तरीका बताया है और ढोलक वाले को भी तरीका बताया, इस तरीका से आप बजाओ। गाने वाले को भी बताए, तुम तो गा तो दिए, लेकिन ये गाना कब अच्छा लगेगा, तो उसको गुनगुना के उसको गाने की तरीका भी बता दिए। आज वो माहिर है, जी। दुनिया में गूंज रहा है। सड़क छाप गाने वाली थी दुखिया बाई। जी। हाँ, रास्ता चलते बेचारी, गरीब परिवार का था। अब वो ऐसा संस्था, ऐसा भगवान के कृपा बना, योग में जुड़ गया, तो हमारे साथ संस्था में सहयोग में, संगीत में जो भी टूटी फूटी सब पूर्ण हो गया उसको अच्छा गाने के। आज दुनिया में उसका नाम चल रहा है। ऐसा हमारे जीवन में हुआ, हमने किया। जी। एक ठो छत्तीसगढ़ी लोक जो धुन में ढोलक बजा देते, ओखर बाद हमर दर्शक मन ले विदा लेके समय हो जाती सर। थोड़ा से एक ठो जो छत्तीसगढ़ी जो पारंपरिक जो धुन है नहीं, ओमे बढ़िया ढोलक बजा देते हो, ओखर बाद अलविदा लेते हैं दर्शक मन से। लोक विधा म पारंपरिक। मोर जतन करो रे हो, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी हो। सुख दुख के साथ देवैया, सुख दुख के साथ देवैया, महतारी हो, महतारी हो। मोर जतन करो रे हो। क्या बात, बहुत बहुत सुघर आप मन ढोलक बजात हव सर, अउ आप मन तो ज्यादातर जो है तबला में जो है पारंगत हव कहीं ना कहीं, अउ अभी हमारे पास जो है तबला नहीं है, तेखर सेती आप मन ह ढोलक के हमन ला धुन सुनाए हो। निश्चित रूप से बहुत बहुत धन्यवाद है जो आप मन बहुत सुघर गोठ बात करे हव हमर मन से, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। तो संगवारी हो, ये रिहिन हमर बीच में वरिष्ठ तबला अउ ढोलक वादक मीनलाल मरकाम जी, जेखर मन से हमन गोठ बात करेन। अउ संगवारी हो, आशा करत हूँ हमर मन के गोठ बात, इंटरव्यू आप मन ला पसंद आइस होही, तो पसंद आइस होही तो बिल्कुल वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू। यूट्यूब में देखत हो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लहू। फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला लाइक कर लहू। अभी के लिए हमला दव विदा। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के अइसन वरिष्ठ से वरिष्ठ अउ नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला अपन के बीच में लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन गणेश देवांगन के साथ गंडई। जय जोहार, जय छत्तीसगढ़।